हरे कृष्णा मुकुन्दमाला स्तोत्रम्। श्रीवल्लभेति वरदेति दयापरेति भक्तप्रियेति भवलुण्ठनकोविदेति नाथेति नागशयनेति जगन्निवासेति आलापिनं प्रतिदिनं कुरु मां मुकुन्द। जयतु जयतु देवो देवकी नन्दनोऽयं जयतु जयतु कृष्णो वृष्णिवंश प्रदीपः जयतु जयतु मेघः श्यामल कोमलाङ्गो जयतु जयतु पृथ्वी भारनाशो मुकुन्दः। मुकुन्दमूर्धा प्रणिपत्यायाचे भवन्तमेकान्तमियन्तमर्थम् अविस्मृतिस्त्वच्चरणारविन्दे भवे भवे मेस्तु भवत्प्रसादात्। नाहं वन्दे तव चरणयोर्द्वन्द्वमद्वन्द्वहेतु कुम्भीपाकं गुरुमपि हरे नारकं नापनेतुं रम्या रामा मृदुतनुलता नन्दनेनाभिरन्तुं भावे भावे हृदय भवने भावयेयं भवन्तम्। नास्था धर्मे नव सुनिचये नैव कामोपभोगे यद्भाव्यं तद्भवतु भगवन् पूर्वकर्मानुरूपम्। एतत् प्रार्थ्यं मम बहुमतं जन्म जन्मान्तरेऽपि त्वत्पादाम्भोरुहयुगगता निश्चला भक्तिरस्तु। दिवि वा भुवि वा ममास्तु वास्तु नरके वा नरकान्तकप्रकामम् अवधीरितः शारदारविन्दौ चरणौ ते मरणेऽपि चिन्तयामि। चिन्तयामि हरिमेव सन्ततं मन्दहासमुदिताननाम्बुजं नन्दगोपतनयं परात्परं नारदादिमुनिवृन्दवन्दितम्। करचरणसरोजे कान्तिमन्नेत्रमीने श्रममुषिभुजवीचिव्याकुले गाधमार्गे हरिसरसि विगाह्या पीयते जोजलौघं भवमरुपरिखिन्नः क्लेशमद्य त्यजामि। सरसि जनयने सशङ्खचक्रे मुरभिधिमाविरमस्व चित्तरन्तं सुखतरमपरं न जातु जाने हरिचरणस्मरणामृतेन तुल्यम्। माभिर्मन्दमनो विचिन्त्य बहुधा यामीश्चिरं यातना नैवामी प्रभवन्ति पापरिपवः स्वामी ननु श्रीधरा। आलस्यं व्यपनीय भक्तिसुलभं ध्यायस्व नारायणं लोकस्य व्यसनापनोदनकरो दासस्य किं न क्षमा। भवजलधिगतानां द्वन्द्ववाताहतानां सुतदुहितृकलत्रत्राणभारार्दितानां विषमविषयतो ये मज्जतामप्लवानां भवति शरणमेको विष्णुपूतो नराणाम्। भवजलधिमगाधं दुस्तरं निस्तरेयं कथमहमिति चेतो मास्मगः कातरत्वं सरसिजदृशि देवे तारकी भक्तिरेका
नरकभिधिविषण्णा तारयिष्यत्यवश्यम्। तृष्णातु ये मदनपवनो धूतमोहोर्मिमाले दारावर्ते तनयसहज ग्राहसङ्घाकुले च संसाराख्ये महति जलधौ मज्जतां नस्त्रिधामन् पादाम्भोजे वरद भवतो भक्तिनावं प्रयच्छ। पृथ्वीरेणुरनः पयांसि कणिका फल्गु स्फुलिङ्गो लघुस्तेजो निःश्वसनं मरुत्तनुतरं रन्ध्रं सुसूक्ष्मं नभ क्षुद्रारुद्रपितामहा प्रभृतय कीटा समस्तासुरा दृष्टे यत्र सतारको विजयते श्रीपादधूलिकण। हे लोकाशृणुत प्रसूतिमरण व्याधेश्चिकित्सामिमां योगज्ञाः समुदाहरन्ति मुनयो यां याज्ञवल्क्यादयः अन्तर्ज्योतिरमेयमेकममृतं कृष्णाख्यमापीयताम् तत्पीतं परमौषधं वितनुते निर्वाणमात्यन्तिकम्। हे मर्त्या परमं हितं शृणुतवो वक्ष्यामि संक्षेपतः संसारार्णवमापदूर्मि बहुलं सम्यक् प्रविश्य स्थिताः नानाज्ञानमपास्य चेतसि नमो नारायणायेत्यमुं मन्त्रं सप्रणवं प्रणामसहितं प्रावर्तयध्वं मुहुः। नाथेन पुरुषोत्तमे त्रिजगतामेकाधिपे चेतसा सेव्ये स्वस्य पदस्य दातरि परे नारायणे तिष्ठति। यं कञ्चित् पुरुषाधमं कतिपयग्रामेशमल्पार्थदं सेवायै मृगयामहे नरमहो मूढावराका वयम्। बद्धेनाञ्जलिना नतेन शिरसा गात्रैः सरोमोद्गमैः कण्ठेन स्वरगद्गदेन नयनेनोद्गीर्णभाष्पाम्बुना नित्यं त्वच्चरणारविन्दयुगलध्यानामृता स्वादिनाम् अस्माकं सरसीरुहाक्ष सततं सम्पद्यतां जीवितम्। यत्कृष्ण प्रणिपातधूलिधवलं तद्वर्ष्म तद्वै शिरस्तेनेत्रे तमसोज्झिते सुरुचिरे याभ्यां हरिदृश्यते सा बुद्धिर्विमलेन्दुशङ्खधवला या माधवध्यायिनी सा जिह्वामृतवर्षिणी प्रतिपदं या स्तौति नारायणम्। जिह्वे कीर्तय केशवं मुररिपुं चेतो भज श्रीधरम् पाणिद्वन्द्वसमर्चयाच्युतकथा श्रोत्रद्वयत्वं शृणु कृष्णं लोकय लोचनद्वयहरेर्गच्छाङ्घ्रियुग्मालयं जिघ्रघ्राणमुकुन्दपादतुलसीं मूर्धन्यमाधोक्षजम्। आम्नायाभ्यसनान्यरन्यरुदितं वेदव्रतान्यन्वहं मेदश्छेदफलानि पूर्तविधय सर्वं हुतं भस्मनि तीर्थानामवगाहनानि च गज स्नानं विना यत्पद द्वन्द्वाम्भोरः संस्मृतिं विजयते देवः स नारायण।
मदन परिहर स्थितिं मदीये मनसि मुकुन्द पदारविन्द धाम्नि हरनयन कृशानुना कृशोऽसि स्मरसि न चक्र पराक्रमं मुरारे नाथे धातरि भोगि भोगशयने नारायणे माधवे देवे देवकी नन्दने सुरवरे चक्रायुधे शार्ङ्गिणि लीलाशेष जगत्प्रपञ्च जठरे विश्वेश्वरे श्रीधरे गोविन्दे कुरु चित्तवृत्तिमचलामन्यस्तु किं वर्तनै माद्राक्षं क्षीणपुण्यान् क्षणमपि भवतो भक्तिहीनान् पदाब्जे मा श्रावशं श्राव्यबन्धं तव चरितमपास्यान्यदाख्यानजातं मा स्मार्षं माधवत्वामपि भुवनपते चेतसा बह्नुवानान् मा भुवं त्वत्सपर्याव्यतिकररहितो जन्म जन्मान्तरेऽपि मज्जन्मनः फलमिदं मधुकैटभारे मत्प्रार्थनीयमधुनग्रह एष एव त्वन्भृत्यभृत्यपरिचारकभृत्यभृत्यभृत्यस्य भृत्य इति मां स्मर लोकनाथ तत्त्वं ब्रुवाणानि परं परस्तान् मधुक्षरन्तेव मुदा वहानि प्रावर्तय प्राञ्जलिरस्मि जिह्वे नामानि नारायण गोचराणि नमामि नारायण पादपङ्कजं करोमि नारायण पूजनं सदा वदामि नारायण नाम निर्मलं स्मरामि नारायण तत्त्वमव्ययम् श्रीनाथ नारायण वासुदेव श्रीकृष्ण भक्त प्रिय चक्रपाणे श्रीपद्मनाभाच्युतकैटभारे श्रीराम पद्माक्ष हरे मुरारे अनंत वैकुंठ मुकुंद कृष्ण गोविंद दामोदर माधवेति वक्तुं समर्थोऽपि न वक्ति कश्चिद् अहो जनानां व्यसनाभिमुख्यम् भक्तापाय भुजाङ्गगारुडमनस्त्रैलोक्यरक्षामणिर् गोपीलोचन चातकाम्बुदमणि सौन्दर्यमुद्रामणि यः कान्तामणि रुक्मिणी घनकुच द्वन्द्वैकभूषामणि श्रेयो देवशिखामणिर्दिशतु नो गोपालचूडामणि शत्रुच्छेदैकमन्त्रं सकलमुपनिषद्वाक्यसम्पूज्यमन्त्रं संसारोच्छेदमन्त्रं समुचिततमसः सङ्घनिर्याणमन्त्रं सर्वैश्वर्यैकमन्त्रं व्यसनभुजगसन्दष्टसन्त्राणमन्त्रं जिह्वे श्रीकृष्णमन्त्रं जप जप सततं जन्मसाफल्यमन्त्रम् व्यामोह प्रशमौषधं मुनिमनोवृत्तिप्रवृत्त्यौषधम् दैत्येन्द्रार्तिकरौषधं त्रिभुवने सञ्जीवनैकौषधम् भक्तात्यन्तहितौषधं भवभयप्रध्वंसनैकौषधं श्रेयः
प्राप्तिकरौषधं पिब मनः श्रीकृष्ण दिव्यौषधम् कृष्णत्वदीयपदपङ्कजपञ्जरान्तम् अद्यैव मे विशतु मानसराजहंसः प्राणप्रयाणसमये कफवातपित्तैः कण्ठावरोधनविधौ स्मरणं कुतस्ते चेतश्चिन्तय कीर्तय स्वरसने नम्रीभवत्वं शिरो हस्तावञ्जलिसम्पुटं रचयतं वन्दस्व दीर्घं वपुः आत्मन् संश्रय पुण्डरीकनयनं नागाचलेन्द्रस्थितं धन्यं पुण्यतमं तदेव परमं दैवं हि सत्सिद्धये शृण्वन् जनार्दन कथा गुणकीर्तनानि देहेन यस्य पुलकोद्गमरोमराजि नोत्पद्यते नयनयोर्विमलाम्बुमाला धिक्तस्य जीवितमहो पुरुषाधमस्य अन्धस्य मे हृतविवेकमहाधनस्य चारैः प्रभो बलिभिरिन्द्रियनामधेयैः मोहान्धकूपकुहरे विनिपातितस्य देवेश देहि कृपणस्य करावलम्बम् इदं शरीरं परिणामपेशलं पतत्यवश्यं शतसन्धिजर्जरम् किमौषधं पृच्छसि मूढदुर्मते निरामयं कृष्णरसायनं पिब आश्चर्यमेतद्धि मनुष्यलोके सुधां परित्यज्य विषं पिबन्ति नामानि नारायणगोचराणि त्यक्त्वान्यवाचः कुहुकाः पठन्ति त्यजन्तु बान्धवा सर्वे निन्दन्तु गुरवो जनाः तथापि परमानन्दो गोविन्दो मम जीवनम् सत्यं ब्रवीमि मनुजाः स्वयमूर्ध्वबाहुर्यो यो मुकुन्द नरसिंह जनार्दनेति जीवो जपत्यनुदिनं मरणे रणे वा पाषाणकाष्ठसदृशाय ददात्यभीष्टम् नारायणाय नम इत्यमुमेव मन्त्रं संसारघोरविषनिर्हरणाय नित्यं शृण्वन्त भव्यमतयो यतयोऽनुरागाद् उच्चैस्तरामुपदिशाम्यहमूर्ध्वबाहुः चित्तं नैव निवर्तते क्षणमपि श्रीकृष्णपादाम्बुजान् निन्दन्तु प्रियबान्धवा गुरुजना गृह्णन्तु मुञ्चन्तु वा दुर्वादं परिघोषयन्तु मनुजा वंशे कलङ्कोऽस्तु वा तादृक्प्रेमधरानुरागमधुना मत्तायमानं तु मे कृष्णो रक्षतु नो जगत्त्रयगुरुः कृष्णं नमध्वं सदा कृष्णेनाखिलशत्रुवो विनिहता कृष्णाय तस्मै नमः कृष्णादेव समुत्थितं जगदिदं कृष्णस्य दासोऽस्म्यहम् कृष्णे तिष्ठति विश्वमेतदखिलं हे कृष्ण रक्षस्व माम् हे गोपालक हे कृपाजलनिधे हे सिन्धुकन्यापते हे कंसान्तक हे गजेन्द्रकरुणा पारीण हे माधव
हे रामानुज हे जगत्त्रय गुरो हे पुण्डरीकाक्ष मां हे गोपीजननाथ पालय परं जानामि न त्वां विना। दारावाराकरवरसुता ते तनूजो विरिञ्चिः स्तोता वेदस्तव सुरगणा भृत्यवर्गः प्रसादः मुक्तिर्माया जगद्विकलं तावकी देवकी ते माता मित्रं बलरिपुसुतस्तत्त्वदन्यं न जाने। प्रणाममीशस्य शिरः फलं विदुस्तदर्चनं प्राणफलं दिवौकसः मनः फलं तद्गुणतत्त्वचिन्तनं वचः फलं तद्गुणकीर्तनं बुधाः। श्रीमन्नाम प्रोच्य नारायणाख्यं केन प्रापुर्वाञ्छितं पापिनोऽपि हानः पूर्वं वाक्प्रवृत्ता न तस्मिंस्तेन प्राप्तं गर्भवासादिदुःखम्। ध्यायन्ते ये विष्णुमनन्तमव्ययं हृत्पद्ममध्ये सततं व्यवस्थितं समाहितानां सतताभयप्रदं ते यान्ति सिद्धिं परमां तु वैष्णवीम्। तत्त्वं प्रसीद भगवन् कुरु मय्यनाथे विष्णो कृपां परमकारुणिकः खलु त्वं संसारसागरनिमग्नमनन्तदीनम् उद्धर्तुमर्हसि हरे पुरुषोत्तमोऽसि। क्षीरसागरतरङ्गशीकरा सारतारकितचारुमूर्तये भोगि भोगशयनीयशायिने माधवाय मधुविद्विषे नमः। अलमलमलमेका प्राणिनां पातकानां निरसनविषये या कृष्ण कृष्णेति वाणी यदि भवति मुकुन्दे भक्तिरानन्दसान्द्रा करतलकलिता सा मोक्षसाम्राज्यलक्ष्मी। यस्य प्रियौ श्रुतिधरौ कविलोकवीरौ मित्रौ द्विजन्मवरपद्मशरावभूतां तेनाम्बुजाक्षचरणाम्बुजषट्पदेन राज्ञा कृताकृतिरियं कुलशेखरेण। मुकुन्दमालां पठतां नराणाम् अशेषसौख्यं लभते न कस्वित् समस्तपापाक्षयमेत्य देहि प्रयाति विष्णुः परमं पदं तत्। हरे कृष्णा। थैंक यू सो मच।